नमस्कार मित्रां, ज्ञान भजन संगीत चैनल के अंदर सभी मित्रां का हार्दिक अभिनंदन और गहरे दिल से स्वागत। भाग नंबर 2 कहानी, जो एक भाग मैंने किया और दूसरा अभी शुरू कर रहा हूँ। इसमें किसी प्रकार की कोई गलती हो तो क्षमा, माफी। और कहानी आपको मैंने बोला मारवाड़ी भाषा में, तो अब आपने मैं लारलो भाग सुनाऊं। तो जना पछे कांई बात बणी है। अब राजा साहब आदेश कियो, राजा साहब आदेश कियो कि जितनी भी इण गांव रे मांय लुगायां है, वाने सबां ने भेळी करो और जो डाकण है उन्हें कड़ी हूं कड़ी सजा दो। इणरो मतलब तो म्हारे गांव में आज कितना ही बच्चा खादा है। अब कणवारियो गयो है, जो राजा रो कामदार, उन्हें भेज्यो गांव रे मांय और उन्हें ऐलान कियो, भाई जितनी भी गांव री लुगायां है जिकी सभी आओ, राजा रो आदेश है और थारी पेशी होवेला उठे। अब यूं करते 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 गांव री जितनी भी लुगायां ही जकियां ने भेळी करी और हेठाणी रो ही नंबर आ गयो। तो हेठाणी और हेठाणी री बूढ़ी हाऊ 100 साल री, दो ही हाऊ बहू, वाने ले कणवारियो और रावळे रे मांय पेश करी है। अब उठीने सोनी जी महात्मा बण्योड़ा राजा रे जोड़े, राजा साहब रे जोड़े एकदम कुर्सी लगायोड़ी बैठा और एक एक लुगाई ने आदेश करायो कि म्हारे धको निकालो। तो कम हूं कम मोटो गांव हो, 4-5 हजार लुगायां ही। अब वे निकलनी शुरू हुई, सुबह दिन उगो, लुगायां आगो निकल ढूकी है, निकलते, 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 निकलते शाम रो टाइम होयो और सेठाणी और उणी सासू वे दो ही निकली है और उन्हें हामी आंगली करी, राजा साहब हामी कह्यो के सा डाकण कैसे गांव रे मांय आई है। अब राजा कणवारिया ने हुक्म दियो कि भाई रोको, पूछो कुण है। अब जाए कणवारी उन्हें रोकी है, रोक ने पूछ्यो, बोल गांव रा कितना बच्चा खादा है? इण कह्यो, भाई मैं तो एक ही नी खादो, पहले जन्म में तो मैं खुद खोटा कर्म करिया, म्हारे खुद रे संतान नहीं है और मैं तो किणो ही बच्चो खादो नहीं, तो थारे बाप जी रे कोई अदाबदी है? कि नहीं, म्हारे बाप जी रे कोई अदाबदी नहीं है। तो इतनी लुगायां गांव रे मांय बाबे किणो ही नहीं कह्यो, थारो कीकर कह्यो? कि भाई उणरो मने ध्यान नहीं है, बाकी मैं किणो ही कोई बिगाड़ नहीं करियो। अब पकड़न लेन गया राजा साहब कने, साहब आ लुगाई, अब जो आपरे कानून में होवे, जो कानून रे दायरे कानूनी कार्रवाई करो, इन्हें होवे जकी सजा दो। अब राजा कह्यो, कणवारिया ने बुलाया, चार आदमियां ने कह्यो, जाओ भाई, और इन्हें बारे न बारे 24 कोस री भूमि में ले जाए, जठे घणो जंगल होवे घाटो, उठे इणो माथो तोड़ और इरे आंख्यां रा डोळा लाय ने मने दियो, मैं म्हारी एड़ी रे नीचे भांग। तो जके ने फांसी री सजा होवे, आज भी भारत के अंदर नियम है, जिसको फांसी की सजा होवे, उनने आखिरी ख्वाहिश पूछ्या करे कि जाओ भाई, तुम्हारी आखिरी इच्छा क्या है? तो उण हेठाणी ने पूछ्यो राजा कि बोल, थारी आखिरी इच्छा कांई है? उण कह्यो, सा, म्हारे और तो कीं इच्छा नहीं है, एक बार मने, म्हारी हाऊ है बूढ़ी और घरे जावण दो। तो वा घरे गई, हाऊ ने ले जान घर री बुलावण देन, बाणिये री बेटी। तो संसार के अंदर बाणियो बुद्धि रो सागर है, बाणिये जैसो कोई अकलवान सेठ जैड़ो नहीं होया करे। तो सेठ री लड़की पढ़ी लिखी ही, महा विद्वान ही और एक पतिव्रता नारी ही और भगवान माथे उन्हें हाचो विश्वास हो। वा घरों निकलती टाइम कांई करियो है, चार हीरा लेर आपरी जेब में घाल दिया। और हाऊ ने कह्यो, हाऊ जी, अब थारी करणी थे, म्हारी करणी मैं हूं, अगर पाछा भगवान मिलाया तो मिला, नहीं तो पछे ए पछला राम राम है। अब कालो रथ जोतायो, काला ही बैल, और उन्हें काला कपड़ा पराए और गांव मूं देश निकालो दियो हेठाणी ने। अब अठूं चार आदमी हाथे होया, हाथ में तलवारां लियोड़ी, बंदूकां लियोड़ी, और उठूं रवाने होया है। बुआ गया है, बुआ गया है, बुआ गया। बारे न बारे 24 कोस री भा में गया है और रथ रोक्यो, रोक और आ तलवारां काढ़ी और उण हेठाणी ने कह्यो, तैयार हो जा, अब थने मैं मारां अठे। हेठाणी कह्यो, भाई मारो तो ठीक है, थाने लारूं राजा रो हुक्म है, तो के हाकम पलटे पण हुक्म नी पलटे। बिल्कुल सही है, थे तो मजूर मिनख हो और आज्ञा रो पालन करो, पण मने मारो उणूं थाने राजा साहब इनाम कितो देई? वे बोले, सा इनाम तो मने कांई को देनी, म्हारे तो जो तिनका वा ईज है। तो जित्ता थे कित्ता मिनख मारिया है राजा रे कहणे हूं? तो वां कह्यो, भाई म्हे तो चंडाळ हां, म्हारो ही काम है, पण कांई गिणती लिस्ट में है, कित्ता आदमी मारिया थे? के म्हारे कने वो तो कीं लिस्ट कोनी। तो जित्ता थे राजा रे कहणे ऊं मिनख मारो हो, उणरो पाप थाने लागे कि राजा साहब ने लागे? तो वे कणवारिया चंडाळ बोलिया कि भाई वो तो राजा ने लागे पाप, म्हे तो उणरो कहणो करां। के नहीं, पहले जाओ आप राजा को पूछ के आओ, पछे बात है। तो वांने मांई, वां में एक भगवान बापरियो कोई हमझदार मिनख हो, वां कह्यो बात तो सही है। तीनां ने कह्यो थे अठे बैठा रहो और मैं जाऊं रावळे पूछ ने आऊं। वो चढ़ियो घोड़े, घोड़े चढ़ियो और आयो राजा कने, राजा साहब, थारे कहणे ऊं म्हे कई मिनख मारिया है, कई और मारते ही लेखो है, पण जित्ता भी म्हे हाथ ऊं पाप करां, वो पाप लागे थाने, म्हाने लागे? राजा साहब बोलिया, भाई, जो करी वो भरी। खिड़ंता सो पड़ंता, मत दीजो गुरुजी ने दोष, करोला जेड़ी पावोला, कमाई करी बेड़ो फळे। राजा साहब यूं कीकर बात करो कि खिड़ंता सो पड़ंता कीकर? कि नहीं भाई, मने ध्यान नी, थारा कर्म थे जाणो। अब वो आदमी पाछो आयो कणवारी और तीनां ने कह्यो, भाई राजा साहब तो कह्यो, करी जको भरी, खिड़ंता सो पड़ंता है। इणरो मतलब तो आपां दोषी हां। तो वा सेठ री लड़की ही, विद्वान ही और एक भगवान री प्रिय भगत ही। तो कहवे, ज्यांको राखे साइयां मार सके ना कोय, बाल न बांका कर सके, चाहे सब जग बैरी होय। जके ने भगवान राखे वाने कोई नी चाखे। तो उणरे माथे भगवान की दया थी, भगवान की कृपा ही। कवि लोग बतावे, हिरण खुरी दो आंगली, धरती लाख पसाव, लिखिया बखिया नी टले, ज्यूं फांसी ज्यूं पाव। हिरण रो खुर दो आंगल होया करे और पृथ्वी कित्ती लंबी है, कित्ती चौड़ी है, किणी नाप नी करियो आज तक। पण हिरण रो दिन मोड़ो आवे, जणा जमीन रे माथे कुड़ मंडिया करे, कुड़ इतो सो होवे। हिरण खुरी दो आंगली, धरती लाख पसाव, लिखिया बखिया ना टले, ज्यूं फांसी ज्यूं पाव। तो लेख एक एड़ी चीज होया करे, हिरण रो दिन मोड़ो आवे जण जाय कुड़ रे मांय पग घाले और वो कुड़ भेळो हो जावे। भेळो होवे जणा शिकारी उणने मारे। तो वा एक भगवान री प्रिय भगत ही, उण भगवान ने कह्यो, हे महाप्रभु, आगे ही अनेक भगत तार्या थे, तो मैं तो आज तक कोई खोटो काम करियो ही नी। अठीने वां चंडाळां ने सेठाणी कह्यो, रे भाई, राजा थाने कीं इनाम दे का कीं को दे? के इनाम तो म्हाने कांई नी दे। तो थे चार म्हारे धर्म रा भाई हो और थाने चारां ने चार हीरा दे दूं और मैं पाछी जीऊं जित्ते इण गांव रा में मुंडो ही नी करूं। तो वां चंडाळां कह्यो, देख भाई, थूं अगर पाछी गांव में आयगी तो थारी जगह हेठ जी म्हाने फांसी देवेला। के नहीं, नहीं, मैं गांव रे मांय मुंडो ही नी दूं, पग ही नी दूं, तेरी गलियां में ना रखेंगे कदम आज के बाद। ठीक, आं विचार करियो, एक हीरो ही 1.25 लाख रो, आपां तो जिंदगी में को कमाए 1.25 लाख रुपया। पुराणी टेम रे मांय मजूरी कित्ती होती, महीने रो आनो या 2 आना, एड़ी मजूरी। पुराणी समय के अंदर पैसा था ही नहीं। अब आं चारां ने चार हीरा दिया है और एक एक कह्यो रे राजा आपणे कनूं आंख्यां मंगाई नी। तो वां में ही हमझदार आदमी कह्यो रे घणा ही जंगल रे मांय कोई हियाळिया कुत्ता ऊभा, कोई कुत्ते री आंख काढ़ ले लो, राजा क्यों आंख्यां ओळखे? ए बता कोई जानवर री आंख काढ़ ले गया, ले जा राजा साहब ने दे, लो साहब, मार दी के मार दी। उण कांई करियो, सेठाणी उठूं आगे निकली है, आगे बूझी गी, बूझी गी तो मोटो कोई शहर आयो है। उण शहर रे मांय एक मोटा सेठ जी रे, करोड़ीमल नाम, और वां सेठ जी री औलाद नहीं। तो सेठ जी उम्र रे मांय 60-65 साल रा हो गया, 60 साल री होणे घिरे सेठाणी। और सेठ जी विचार करियो, आपणे अरबे खरबे माया, माया काम री कांई। कहवे, रज धन, गज धन, किनक धन, दही खान दो खान, एक पुत्र विहूणे कारणे, भाई सब धन धूड़ समान। इसका मतलब है प्रिय सज्जना, रज धन कहवे जमीन ने, कने घणी 100 हळ री जमीन होवे, पण एक चीज री कमी हो तो वा जमीन काम री कांई। रज धन, गज धन, गज धन कहे भेड़ है, बकरी है, ऊंट है, गाय है, भैंस है, ओ माल मता है, ओ गज धन है। रज धन, गज धन, किनक धन, किनक नाम किने कहवे? होने ने। होनो है, चांदी है, पइयो है, टको है, ओ ही अरबे खरबे होवे, पण उणरो लारे वारिस नी होवे, वो धन काम रो कांई, कोई काम रो नहीं। रज धन, गज धन, किनक धन, रतन खान दोय खान, एक पुत्र विहूणे कारणे है सब धन धूड़ समान। इत्तो धन होते हुए भी, जमीन है, पैसो है, गहणो है, गांठो है, इत्तो धन होते हुए भी औलाद नहीं होवे, तो वो धन कोई काम रो नहीं है मनुष्य रे। इण वास्ते औलाद वास्तव में भेळी नी हाले, पण उणूं आपणो परिवार बढ़े। अब वा जाय उण सेठाणी और जो करोड़पति सेठ जी हा, वाने आगे कांई वाने ज्ञान हुयो कि माया तो आपणे हाथे रहणे री नहीं है, तो आपणे पास इतनी माया है, भूखा ने भोजन, प्यासा ने पाणी, एड़ो एक राम रसोड़ो लगाओ, हजारां लोग रोज री मांय रोटी जीमे, हजारां लोग पाणी पिए, और जके ने कपड़ा लत्ता सब देणा सेठ जी शुरू कर दिया अठीने। जके ने पहरने कपड़ा नी, वाने कपड़ा दे, भूखा ने भोजन, प्यासा ने पाणी, और कोई रे गरीब रे रहण रो आसरो नी, उणने आसरो दे। एड़ो काम बांध के करोड़पति सेठ जी रे। आई जाय उण कैंप रे मांय बैठी तो मुसाफिरी, यूं ही तो रस्ते चलतो मिनख तो घरे तो किन्ने जावे। आ जाय बैठी है तो सेठाणी री नजर पड़ी है, सेठ जी री नजर पड़ी सेठाणी माथे। तो आधो भाग मिनख रो उणियारो होया करे। करोड़ीमल सेठ उण हेठाणी ने देखी है, तो हेठ जी विचार करियो, आ कोई भिखारी घरां री, नीच घर री नहीं, आ कोई समझदार गुणवान हकरे घर री लुगाई है और कोई विपत रे मारी अठे आय ने बैठी। तो सेठ जी उणने जाय ने पूछे, बेटा कुण है तू, कियो गांव है, कठों आई, आगे कठे जावे? उण कहे, हेठां थारे कांई करणो, बैठण दो तो बैठण दो, नहीं तो मैं जाती रहूं आगे। अब मने तो आभे पटकी और जमी झाली है, म्हारो धणी है भगवान। तो सेठ जी बड़ा समझदार हा करोड़ीमल जी, वां कह्यो कोई बापड़ी दुख रे मारी आई है, बिखे रे मारी आई है, विपता री मारी आई है। अब सेठ जी उणने कह्यो, बेटा, ओ म्हारो घर पड़्यो और भोजन कर, पाणी पी, तू भूखी है, रस्ते बहते आई है। तो सेठाणी कहे, सेठ जी, यूं मैं भोजन नी करूं, तो मैं तो म्हारी मजूरी करन भोजन करन के, मने कोई काम भुळाओ। हेठ जी कहे, बेटा ठीक है, तो थू यूं कर, इतना लोग अठे भोजन करे, आ पाणी री प्याऊ लागोड़ी और लोगां ने थू पाणी पायबो कर। उण कहे बढ़िया है। अब सुबह रो टाइम होवे, प्याऊ माथे बैठ जावे और लोग भोजन कर कर आवे ज्यों सबां ने पाणी पिलावे। अब करोड़ीमल सेठ जी कहे, बेटा एक शर्त म्हारी भी है के ओ मोटो शहर है, थू लुगाई मिनख है, रात री कठे जावे, तो थू म्हारे, वैसे मैं ही भगवान रो चोर हूँ, पेट में औलाद नहीं है, और थू म्हारे धर्म री बेटी है, शाम री म्हारे घरे आ जा। इण कहे ठीक है हेठ जी। अब आ एक दिन गी घरे, दो दिन गी, और सेठ जी ने देखियो के अच्छी समझदार लड़की है, तो गांव रे हकरे हकरे मिनखां ने सेठ जी भेळा कर और उण हेठाणी ने गोद ले ली कि आ म्हारे धर्म री बेटी। अठीने सेठ जी शाम री टेम कांई करे कि आपरे औलाद नहीं तो छोटा छोटा हींडा बणायोड़ा, उणने मांय कपड़े रा लड़का बणायोड़ा, टाइम पास करे, खिलौना ने रमावे, बेटा बेटा करे। और सेठाणी कहे, हेठ जी रोज थे रमाओ कांई? के भाई मैं भगवान रा चोर हां, औलाद तो वैसे ही भगवान म्हाने दीवी नी, और यूं ही खिलौना है बच्चां रा, जो आऊं टाइम पास करां। उण कहे, हेठ जी, जो भगवान रे घर में हाच है, तो थारे 9वें महीने लड़को वेला। हेठ जी कह्यो, ए भाई, मुंडे रे मांय म्हारे दांत नहीं, हेठाणी रे नहीं। और लड़को होण रा दिन गया परा, कहवे है कि 50 साल हूं ऊपर होवे लुगाई जणो पेट नहीं मंडिया करे। पण एक भगवान की कृपा है, भगवान तो कहे भाटे रे फूल लगाए दे। हेठ जी कह्यो, वाह बेटा, ठीक कह्यो थे, लड़को होई तो बधाई लवां घणो ही। अब एक भगवान री एड़ी कृपा बणी है, बराबर 9मो महीनो होयो और हेठ जी रे लड़को जलमियो है। और लड़को जलमियो तो गांव रे मांय एकदम अच्छो फंक्शन राख्यो है और घणी घणी बारे मांय लोगां ने बुलाया है, आज भाई हेठ जी रे हथाई है। और गांव घेर भेळो होयो है, बढ़िया भोजन किया है, सत्संग राखे शाम री टाइम। अब अठीने बढ़िया सुबह री टाइम हीरो बणे, तो हीरे रे मांय कांई काजू है, बिदाम है, कम पड़ गया। तो कंदोई कह्यो, सा थोड़ा बिदाम लाइन दो, 5-7 किलो हो तो हीरे रे में नाखां। उण टेम वा सेठाणी हेठ जी भेळी, उण कह्यो कि मैं जाऊं, हमार दे आऊं। तो हेठां कह्यो, जा बेटा, करोड़ीमल जी के दुकानां तो आपणी है, खुद री है। अब सेठ जी रो ऊपर घर बण्योड़ो, निचली मंजिल में दुकानां बण्योड़ी। आ दुकान रे मांय जाए और गुमास्ता ने कह्यो, ले भाई 10 किला बिदाम दे। उण टेम गुमास्ता उण लड़की ने देखी है, तो एकदम वो ही पागल हो गयो। लड़की केड़ी? नखराता चख गूगळा, नख नख झीणी रेख, साह पदम घर डीकरी, मैं भणती आयो देख, भणती आयो देख, मृग तट कामणी, भूरे बादल मांय चमके एक दामणी, जेड़ी बीजली केड़ी वेड़ी। और उण गुमास्ता री नीत में खोट आयो, थारा भला होवे एड़ी स्त्री। अब उणरी नीति में फर्क पड़्यो और गुमास्ता बोल्यो, जाओ मायने। हेठां री दुकान है, हेठां री घरे थे बादाम ले जाओ, मांय बोरी भरोड़ी पड़ी, तो थारे चाहिए जिती ले लो। उण ले जाय गाबो बिछाय और अठीने बादाम लेणी हरू करी है, अठीने गुमास्ता री नीयत खराब हुई, जाय उण झोंपो कियो, बाथ घाली है। बाथ घाती है, उण टेम रे मां अठी अठी देखियो, दुकान रे मां दूजो तो कोई शस्त्र हो नी, और वो कपड़ा मापणियो मीटर पड़्यो। उण ले मीटर और गुमास्ता रा दियो मोरां रे मांय 3 आंगळ मांय गयो परो है जी, गुमास्ता री जीभ निकळ गई 2 हाथ लंबी, बाको फाट ने पड़ गयो और वा तो बिदाम ने बांध और निकळ गई बारे। बारे निकळती रो एकदम चेहरो चेंज हो गयो। थारा भला है जी, गुमास्ता मर गयो तो बापड़ा रा टाबर रुळ जाई। हेठ जी ने कह्यो तो नौकरी में काढ देई, क्योंकि वो तो दयावान थी। अब वा आगे गई है तो हेठ जी री नजर पड़ी उणने माथे। हेठाणी माथे नजर पड़ी करोड़मल जी री तो कह्यो, बेटा, थारो एकदम ही मुंडो उतरियो कीकर, चेहरो काळो कीकर पड़्यो, बात कांई? तने कांई गुमास्ता कांई कह्यो? कि नहीं सा, मने कांई नहीं कह्यो। क्यों वो दयालु, अगर हेठ जी ने कह दे तो हेठ जी नौकरी मूं काढ दे, तो ही गलत। उणने कोई सजा दे तो लारे टाबर रुळ जावे तो ही गलत, वा तो दयालु ही। उण कह्यो भाई इणरा करम धर्म जाणे ने भगवान जाणे। अब गुमास्ता रे जीव में कोई विचार आयो, इण कह्यो अगर इण हेठाणी रा अठूं पग नी कढाया नी तो आपां ने हरिद्वार घाल दिया। अब उण प्लान बणायो गुमास्ता। तो अठीने हेठ जी रे लड़को महीने 2 महीना रो हो गयो, खाली उणी माँ कने चुंगण ने जावे, बाद में उण हेठाणी रे हाथे ही तो होवे, हेठाणी कने ही रेवे। और गुमास्ता रे बैठे बैठे विचार करियो, या तो एड़ो कोई धंधो करां जो इणने माथे झूठो इल्जाम आ जावे हेठाणी माथे और इणने कोई सजाए मौत हो जावे, तो आपणे काम बढ़िया रहे। और रात री टाइम अठीने तो हैंग हूता है, आधी री टाइम हुई, आधी रात रो, एनो गुमास्ता धम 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 हेठां रे चढ़ियो महल रे मां। वो लड़को हूतो हेठाणी रे भेळो जियो जाय बैठे टूंपो ठोक दियो, लड़को खत्म। लड़को खत्म होयो है, ओ तो मार पाछो आयो रो। पाछो आवते रे गुमास्ता रे भगवान री कृपा हूँ कांई होयो है, एकदम हळाहळ कोढ़ी हो गयो, रूं रूं रे मांय रस्सी पड़े। अठीने थोड़ी देर उण देखियो लड़की, तो छोरे में तो हान को बात पाव ही नी फोरे। उण हेलो करियो, हेठां, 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 लड़के रे कांई होयो? हेठाणी उठी, हेठ उठिया। देखियो तो छोरे में तो हान कोई बात। एन हेठाणी के रे ठाली बोली, म्हारो लड़के ने मार दियो। तो सेठ बड़ा समझदार है, हेठां कह्यो चुप। करोड़मल जी कह्यो, गेली लड़को इण कीकर मार दियो? लड़को होयो वाला पण तो आपां हट हट पर रहा पहली हो जातो। ओ कोई बदलो हो। हमें आपां इणने माथे मिनख रो इल्जाम लगावां तो गांव रा मिनख कांई कही कि बाणियो गेलो काल रे दिन तो धर्म री बेटी ने विश्वास रे दिन तो खोले हुई ने आज वो कपूरा दे। तो आपां ने लड़को आपणो होई कोनी। भगवान रो कोई यूं ही आपां ने 4 दिन राजी करणा, हाको नी करणो। एन सेठाणी कह्यो, हेठां एक बात है, ई लड़के ने दफन नी करणो। या तो भगवान रे घर में न्याव है तो बच्चो जिंदो होई, नहीं तो पछे मैं नो दोई भेळा ही मरां। अठीने इण सेठाणी रे नियम के प्याऊ रे माथे हेठ जी रे पाणी पावे, तो कोई कोढ़ियो आवे, उण कोढ़ी ने पूछे रे भाई, थारे कोढ़ केणू होई? तो वो आपरो पाप प्रकाशे कि भाई मैं या तो म्हारी लड़की रा पया लिया, या मैं चोरी करी, या कोई मिनख मारियो, इण कारण म्हारे कोढ़ हुई। वो आपरो पाप प्रकाशे जरा वा लड़की पाणी पान फोक फोक करे तो कोढ़ झड़ जावे। ऐसी सत्यवंती नारी। अठीने घणा बरस होया तो हेठ जी दिसावर ग्योड़ा हा, हीरा, पन्ना, माणक, मोती हूँ बाळदां भर्योड़ी और आपरे गांव जावे, बेता उण गांव रे मांय आया करोड़ीमल जी रे। तो वो कैंप देख्यो तो हेठ जी कह्यो थोड़ो पाणी पी लां। अब उण प्याऊ रे माथे हेठ जी जावे है, तो आगे हेठाणी बैठी, उणने हाथ घूंघटो निकालोड़ो। हेठ जी 15-16 साल हूँ आया तो ओळखी नी, और वा कोढ़िया ने पाणी पावते देख्या, तो वो कोढ़ झड़ता ने देखी, हेठ जी विचार कियो, वाह रे भगवान वाह, आई स्त्री है, केड़ा इणा अच्छा कर्म कियोड़ा जो केड़ा ही कोढ़ी रे कोढ़ झड़े। हेठ जी तो चुपचाप उठूं पाणी पीवने हाथ हूँ रवाने हो गया। तो उठीने आगे कांई बण्यो है कि वां होनी जी छल कपट हूँ उणने हेठाणी ने कढाई, तो एक भगवान री केड़ी कृपा बणी है, होनी जी रे रूं रूं रे मां कोढ़ होगी। क्यों वा लाल कटान घरे गया, हळाहळ कोढ़ियो, कोढ़ी ने गांव रे मां आज लोग रहण दे नी, गांव रे त्रिपाठे रह्या करे कोढ़ियो। और कोढ़ी रे हमेशा जकेड़े अकर्म कियोड़ा उणने कोढ़ होय, कोढ़ होय, उणने जळण घणी होय शरीर में, जने वो कादो हागेड़ो देख, कादे रे मां पड़्यो रही। अठीने होनी जी कादे रे मां पड़्या, रूं रूं रे मां रस्सी पड़े और जळण होवे। अठीने उण गुमास्ता री कोढ़, अठीने हेठ जी बाळद लेन घरे गया। माँ ने कह्यो, माँ, माँ, थारे बींदणी कठे, मने बाळद उतरावे। तो मासा डोकरी बूढ़ा 100 साल रा मासा कह्यो, बेटा, तू तो देसावर गयो परो, एन लारे बींदणी होगी डाकण। पछे डाकण होई जण उणने राजा जो सजा है, मौत री सजा कर दी। सेठ जी विचार करे, मां यूं डाकण कीकर होई, भाई होगी जो क्यों हारे री बात। तो पुरानी टाइम रे मांय एक ऐसा जमाना था, उस टाइम जादू, टोना, डाकी चाळा एड़ो घणो होतो, बूढ़िया सुणावे बुजुर्ग लोग कि एड़ी विद्या हूं रात री टेम रे मांय डाकण बण जाती, डाकण बण मिनख मार देती, पाछी हाकड़ी मिनख हो जाती, एड़ा यूं मतलब एक दंत कथा की बात है जिसका प्रमाण नहीं है। सेठ जी के वाह भाई डाकण होगी जण ठीक है, तो मां सा म्हारो धर्म भाई? के थारे धर्म भाई री हालत भाई खराब है होनी जी री। क्यों? होनी जी री तो आज 6-7 साल हुई है, कोढ़ हुई है, रू रू रे मां रसी पड़े है, गांव रे मां कोढ़ी रो राजा मुंडो देखे कोनी, गांव रे पहलोड़े हेड़े पड़्यो बापड़ो कादे रे मां, हालत बुरी है, और रात रो रड़े है जोरू जोरू, पूरो गांव हुणे। हेठां कह्यो, मां म्हारे होते हुए म्हारे भाई रे एड़ी कोढ़, हमार जाऊं मैं झाड़ लाऊं। हेठ वो सामान हो जका हीरा पन्ना घरे उतार और आपरे कने बळदा गाड़ी जो ले जा, होनी जी कने कह ले बैठ, मैं थने ठीक करा लाऊं। एक ही जगह मैं देख्यो एक लुगाई है, एड़ी स्त्री है, पाणी पावे न कोढ़िया री कोढ़ झड़े। अब हेठ जी लगायो बळदिया रे पूंछे हाथ, तो जावता रा हपीड़ बाजे। ए उण गांव रे मांय आया है। गांव रे मांय आया न अठीने करोड़ीमल जी सेठ जी आया और सेठां जाय और सेठाणी ने कह्यो, सा म्हारे धर्म रो भाई है और बापड़े रे कोढ़ होगी ने आप पाणी पाओ, तो इणी कोढ़ झड़ जाए। इणे कह्यो, पाणी तो मैं पाई दूं, म्हारो ही काम है, लाओ। अठीने करोड़ीमल जी सेठ जी कह्यो, भाई, ओ गुमास्ता बापड़ो कई बरां हूं म्हारे आगे धंधो करे हो, इने एकदम अचानक कोढ़ होगी 2-4 दिनां रे मांय, तो थोड़ो पाणी थूं इने ही पा। तो इण सेठाणी कह्यो, सेठ जी लेन आओ। अब सेठ जी गया उण गुमास्ता ने घात गाडोले रे माथे लेन आया। अठीने तो होनी जी ऊभा, अठीने वो गुमास्ता ऊभो। अब अठीने सेठाणी कह्यो, भाई एक बात माने मैं पाणी पाऊं। उणने पूछ्यो होनी जी ने, भाई थारे कोढ़ क्यों हुई? थे कई अकरम करियो तो थारे कोढ़ हुई? के सा मैं गहणे रे गांठे में खोट मिलायो, उण कारणूं म्हारे कोढ़ हुई। नहीं, सही बतावे तो पेट रा पड़ पड़े, अकरम कियो जको बताओ। अठीने हेठ जी कह रे, काठो काठो क्यों बतावे कनी? अब होनी जी विचार करियो, बेटो अकरम तो कियो ने हेठां रे घर माथे तो गधां रा हळ मैं बाया, हमार हेठ जी मार देई। हमें वो बोले नी। इण कह्यो, बोले क्यों कोनी? थूं कह के मैं कूं? सेठाणी सेठ जी ने कह्यो, सेठां, पहले तो इणो कुओ देखो तू। इण कुएं रे माथे निशान है। हेठ जी कुओ आगो देख्यो तो वो तरवार रे पींपड़े में गुदो दियो, एक हाथ गयोड़ो मांय, वो घाव तो मिलतो काई ठा मिल गयो, पण वो निशान थोड़ी मिटे तरवार रो। इण कह्यो, ओ कहनो हेठ जी कह्यो, होनी जी ओ कई होयो? एन होनी जी बोलिया, हेठां मारो तो तारो थे दिसावर गया परा और म्हारे नीयत में खोट आयो। एक दिन मैं रात रो थारे घरे गयो, पछे घरे गयो जण थारे जाय मैं हेठाणी हूं झूंपो कियो जण ए दस्तखत हेठाणी रा केड़ा तरवार रो म्हारे गुदो दियो। पछे मैं यूं गयो एक बाबे कने विद्या हीख न आयो, विद्या हीख न आयो तलाव रे माथे झूंपड़ी मांडी, पछे राजा रे लड़के रो पेट मैं दुखायो। पछे मैं जान राजा ने झूठ कह्यो कि थारे गांव में एक डाकण है, थारे घरआळी कोई डाकण नी, उणने देश निकालो दिराय ने मैं मराई ही, उण दिन म्हारे कोढ़ हुई। हेठां कह्यो रे थारा भला वे, नीचे होनी जी माथे हेठ जी झाल घाटो बह गया और बोले सा पाणी नी पावणो। इण कह्यो नहीं सेठां, म्हारो नियम है। इण आपरो पाप कियो जको बताई दियो, पाणी पायो तो होनी जी रो शरीर हो गयो कंचन हो गयो। अब लारे गुमास्ता ने किरोड़ीमल जी पकड़न लाया, ले भाई, ओ म्हारे भाई घणा बरां हूं आगे रह्यो है, म्हारो वफादार नौकर है, इने पाणी पाओ। इण कह्यो पहले इने पूछो, थारे 2-3 दिनां में अचानक कोढ़ होई क्यों? सही बता, या मैं बताऊं? हमें ओ गुमास्ता ही काठो काठो, इण कह्यो रे बेटो, कह्यो हेठ जी मार दी क्यों? हेठ जी रे बच्चे ने तो टूंपो मैं दियो है। इण कह्यो हेठां, इण सेठाणी कह्यो पहले इणा मोर देखो करोड़ीमल जी थे। अब मोर देखे तो वो मीटर वालो बड़ो मायने लारे मोरां रे मांय 3-3 आंगळ मांय जाणे कोई रोड बण्योड़ी मेगा हाईवे जैड़ी। हेठां कह्यो ओ कांई होयो? इण सेठाणी कह्यो रे गुमास्ता थूं बतावे थारो पाप के मैं बताऊं? इण कह्यो गुमास्ता कह्यो सा मारो तो अन तारो तो। थारे जिके दिन हताई उण दिन आई बिदामा ने बाई लेवण ने, एन म्हारी नीयत खराब होई। जणे मैं जाय इणो पल्लो पकड़्यो, उण टेम वो मीटर ठोक्यो म्हारे मोरां रे मांय, मीटर रा दस्तखत है। पछे थारे लड़के रे रात रो जान टूंपो मैं दियो। टूंपो देन बारे निकल्यो, उण टेम रे मांय म्हारे निकलते री है, कोढ़ रा दाणा ऊपर लाग गया। बाप जी, ओ अकरम कियो। किरोड़ीमल जी कह्यो, बाया पाणी नी पावणो। इण कह्यो, हेठां चुप। अब पाणी पायो तो गुमास्ता रो शरीर कंचन होवे जैड़ो। और आ लड़की बोली हेठाणी, हे भगवान, एड़ा कोढ़ियां री कोढ़ थूं झाड़े और थारे घर में हाच हो तो बच्चो जिंदो होणो चाहिए। उण टेम रे मांय वो बच्चो पींगे रे मांय कियो फ्याय, फ्याय, फ्याय। और वे जको सेठ जी पाछा जावण ढूका, होनी जी ने कह्यो, जागो, थूं म्हारे नी चाहिए। उण टेम हेठाणी कह्यो, रे होनी, हेठा जाओ हीदो। करोड़ीमल जी ने हेलो करियो है, थारे जवाई सा है। उण टेम हेठा ने बुलाया पाछा और आपरे घरे लेन गया है। अठीने हेठ जी रे लड़को जिंदो होयो है और यूं आपरे पेट री बेटी ने दायजो देन घरे कीकर मेले, यूं करोड़ां रुपया रो धन दे और सेठ ने सेठाणी ने घरे मेलिया है। और जो सेठ सेठाणी ने भगवान महाराज तूठा है, जेड़ा सकल ने ई तूठियो, सुणे सांभळे ज्यांरो भलो होयो। और मनुष्य ने एक आपां ने ध्यान राखणो भाया, कोई उल्टे मार्ग में नी जाणो है। और जो लोग वीडियो बना रहे हैं, वो वीडियो हमेशा अच्छे बनाओ, गलत कमेंट मत करो, गलत वीडियो मत बनाओ। ये मेरी आप सभी श्रोतागणों से रिक्वेस्ट है कि वीडियो बनाओ तो अच्छा बनाओ, धार्मिक बनाओ। एड़ो वीडियो नी बनावणो कि नी भावना माथे ठेस पहुंचे और वीडियो मिनख मर गया है। तो कृपया मनुष्य हमेशा अच्छाई की ओर बढ़ो, अच्छा मार्ग अपनाओ। जय हिंद, जय भारत।